गुज गुज बुझाई छ गुज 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 बुझाई छ डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज इंटरटेनमेंट केला कौ के गयू बॉडी गुज गुज बुझाई छ केला कौ के गयूज केला कौ के गयूज बॉडी गुज गुज बुझाई छ चोली के चीज पूरा लुज लुज बुझाई छ केला कौ के गयूज बॉडी गुज गुज बुझाई छ केला कौ के गयूज बॉडी गुज गुज बुझाई छ गुज गुज बुझाई डीजे सुरेंद्र राज लवली डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज लक्ष्मणिया तोहर 16 के छेलौ जवानी गे जान के करा से तू जाके करे लही ने मान तोहर 16 के छेलौ जवानी गे जान के करा से तू जाके करे लही ने मन के ला जवानी के बेकार खाक छौड़ा भेलो फरार पूछतौ नहीं गे तोरा की और रही जेबे गे तू कुमार पूरा जवानी त ऊपर भागई छ केला कौ के गयू बॉडी गुज गुज बुझाई छ केला कौ के गयू बॉडी गुज गुज बुझाई छ गुज गुज बुझाई डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज डीजे सुरेंद्र राज सुरेंद्र राज Contact number 9518438394 जवानी गे कनी फूलल या बुला गई छो देखै में घुलल घुलल पहिले छेलौ जवानी गे कनी फूलल या बुला गई छो देखै में घुलल घुलल माथ पीटे छो सब छौड़ा कहन के ललको गे तोरा हमरा त लागा 1 2 3 10 गो केलको गे तोरा राइटर राजा अंकित पूछै छ केला कौ के गयू बॉडी गुज गुज लागई छ केला कौ के गयू बॉडी गुज गुज लागई छ केला कौ के गयू बॉडी गुज गुज बुझाई छ केला कौ के गयूज केला कौ के गयूज बॉडी गुज गुज बुझाई छ चोली के चीज पूरा लुज लुज बुझाई छ केला कौ के गयूज बॉडी गुज गुज बुझाई छ डीजे केला कौ के सुरेंद्र राज गयूज डीजे सुरेंद्र राज बॉडी गुज गुज बुझाई छ लक्ष्मणिया